हमरा बबुआला बीबी। ना चाही टीवी या ना चाही कूलर, पढ़ल लिखल चाही हमरा बबुआला बीबी। उनका रूप रूपवान चाही, उनकर गुण गुणवान चाही। सुनी अगुआ महान बाटे के अरमान, सामर्थनिया जवान चाही। सुनी अगुआ महान बाटे के अरमान, सामर्थनिया जवान चाही। भले दुगो रुपया न मिले दहेज में, बाकी मोर बबुआ के राखी कॉलेज में। भले दुगो